अपडेट कर रहे हैं आपको टंडो जाम से, जहां HRJDU news के रिपोर्टर मुंसिफ अहमद टालपुर के मुताबिक थाना टंडो जाम के SHO कुर्बान अली आकलानी ने अंजुमन ताजरान पाकिस्तान टंडो जाम के वफद से मुलाकात की। अंजुमन ताजरान पाकिस्तान के सदर पप्पू राजपूत और शेरू ने सूरत हाल से आगाह किया। टंडो जाम SHO ने मीटिंग के दौरान तमाम ताजर बरादरी टंडो जाम को बेहतर सिक्योरिटी फराहम करने की यकीन दहानी करवाई और उनको पुलिस के साथ ताउन करने की अपील की। अंजुमन ताजरान टंडो जाम ने SHO Tando जाम की बेहतर परफॉर्मेंस को सराहते हुए उनका शुक्रिया अदा किया। شروع ڪيو آ ته پوء اسان کي ماڻهن کي تڪليف ٿئي اهو اسان وٽ اچي ته منهنجي اها ئي پريڪٽس ٿيندي آ ته مان ماڻهن وٽ هلي وڃان ته انهن کي پريشاني نه ٿئي ته هو اسان وٽ اچن ۽ انهن جو ٽائيم اسان ويسٽ نه ڪيون. وري توهان جي وڏي مهرباني توهان هتي آيو. اصل ۾ پوليس جو بزنس سروائيو ڪندي آ ڊولپ ڪندي آ. ڪاروبار وڌندو ويجهندو آهي ۽ ڪاروبار جتي وڌندو ويجهندو اتي ماڻهو ترقي ڪندا آهن ماڻهو خوشحال هوندا آهن. الحمدلله هتي اڳين آفيسرس جيڪي رهيا آهن انهن تمام سٺو ڪم ڪيو. HRJDU news से अब तक के लिए बस इतना ही। मजीद खबरों और अपडेट्स के लिए देखते रहिए HRJDU news.